हाय फ्रेंड्स, तो आप लोग के लिए फिर से लेकर आई हूँ सीजी कॉमेडी वीडियो, जो ये भी है नितेश कॉमेडियन चैनल से और कॉमेडी का शीर्षक है बेटा बहू। तो चलिए देखते हैं कॉमेडी वीडियो। आप भी देखिए, हम भी देखें, आप भी इंजॉय कीजिए, हम भी इंजॉय करते हैं। नितेश भाई के कॉमेडी वीडियो बहुत अच्छे होते हैं, काफ़ी सोच समझ कर बनाते हैं वो। वैसे इस वीडियो का ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। रात में मुड़ी लगा के खेत में रहो रे। मेरी सांसों में। ते बरस ला कइसे करथस ओ? ए जी, बहरी बिकट खोजेंव, नइ मिलिस त बरस में बहारत हंव। बहरी तको गंदगी साफ करथे, बरस तको गंदगी साफ करथे। अरे कम बुद्धि कर, चल छोड़, जा भात ला मोर, भूख लागत हे। हाव। एला सुक्खा खाहूं का? चल जा सब्जी ला। क्षमा करें प्राणनाथ, गलती से मिस्टेक हो गया। हे बुद्धिहीन प्रिय, इसको क्या कच्चा खाऊं? कृपया इसे बना कर लाइए। जो आज्ञा प्राणनाथ। ये देखिए प्राणनाथ, आपने बनाने बोला तो हमने बैगन को अपना दूसरा पति बना लिया। अब आप दोनों सौतन साथ में रहना और गृह युद्ध मत करना। हे भगवान, मोला कइसे डौकी दे हस? वाह रे टूरी तैं चार सिंगार। देखे प्राणनाथ, मैं तोर दुख सुख में कतना साथ देथंव। अभी तैं माथा पटकत रहे ना, त तोला ज्यादा तकलीफ मत होय कहिके तोर माथा पटके बर दू झन हेल्पर बलाए हंव। अरे बने आराम से ठोको, मुड़ी के दिमाग ह घुटना म आ गे ना, त मोरे बरोबर। बरहा भांटा कोनो खावय नहीं, बुढ़ा जाबे रे बिहावय नहीं। ले, तो दूसरा अरे ओला छोड़ो, मोला उठाओ। हेलो, हेलो, चेक, हेलो। इनाम, इनाम, इनाम। लंबी कूद जीतने वाला ला 4 लाख इनाम। खिलाड़ी भैया, खिलाड़ी भैया, खिलाड़ी। खिलाड़ियों का स्वागत करने के लिए मैं हमारे गांव के सरपंच को आमंत्रित करना चाहूंगा। कोई नहीं है, चल मैं ही लगा देता हूँ। स्वागत तो करो हमारा। अनमोल रतन तोर देह मा सजा दो, होवय कबूल जो और नितेश कहाँ है? अब मैं आपकी हुई प्राणनाथ। नितेश, नितेश, चल, नितेश। अच्छा, नितेश, ये चैनल है, नितेश का अलग चैनल है। तो चलो, आज के समय ला बर्बाद करते हुए आज के खेल ला शुरू करथन। तारों को पकड़ लैण दे, तारों को जकड़ लैण दे। ये! ये जीत गया मैं। मैं कहेंव ना, हमन नोहन कहिके। साले तोला लाज शरम लगथे बे। अतका बड़ खाली भांटा के तीर में तैं भूरी तापत हस। अरे, तोर जइसे आदमी के सेती हमर छत्तीसगढ़ आगे नहीं बढ़त। भूरी तापना ही हे, त मॉल जा, उहाँ भूरी ताप, उहाँ छत्तीसगढ़िया आदमी के संग संग ना, रशियन, अमेरिकन, अफ्रीकन, सब इहाँ के टूरी टूरा मन आथे। मस्त ओमन ला भूरी तपवा, अउ जेन टूरी टूरा ज्यादा तपिस ना, ओला आगी में झोंकवा, अउ खतरनाक के बरा पूरी बंटवा। अरे दादा रे, मैं सबसे आगे कूद गया, यानी कि ये धरती मोर ले बड़े कुत्ता कोई नहीं है। 4 लाख रुपए धरूं। तोर प्रेम। जोरदार ताली और गाली से स्वागत करो हमारे आज के विजेता नितेश कॉमेडियन के, जो जीत चुके हैं 4 लाख। चल धर बे 5000। साले हमर गांव डोकरा मन बर ना बोकरा के बेवफा सिस्टम करवा देबे। अब निकाल वो 4 लाख। ये ले तोर 4 लाख दवाई। 4 लाख दवाई? ओ मोर 5000 बे। बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। अभी जल्दी खोल। ए भाई, सब ला खोल रे, अभी कल ज्यादा नहीं खोल सको। अबे पैंट कपड़ा नहीं, दरवाजा खोले बर बोले हंव। सॉरी, चल। ये ले भाई, एला अंदर में लुका के रख। हाँ। अबे साले कम दिमाग, तोर से कुछ नहीं हो सके। दे मोला। चल चलेन वो नवा दुनिया बस। ये तो बहुत ठंडा लगत हे। मोर जैकेट ला कहाँ लगत हे? दे जान लगत पहनूं। अबे एक दूसरे के शकल ऐसे देखा तो जानू ना जिंदगी में अपन शकल नहीं देखे हो। साले बेंदरा बरोबर ते दिखता बे। दे ना मोर जैकेट ला। ते कैसे कूदत हस बे? तिही केहेस पापा, हमर थोथना बेंदरा बरोबर दिखथे कहिके, तेकर सेती मैं कूदे के प्रैक्टिस करत हंव। त हमन सर्कस में जाबो अउ खूब पैसा कमाबो। ओकर बाद तोला पाल पोस के बड़े जन भालू बनाबो। साले बेंदरा चोद। भाई, पानी पाउच अउ डिस्पोजल नहीं मिलिस हे। अबे, पानी नहीं लाहस त कोई बात नहीं है, डिस्पोजल नहीं लाहस त दारू कैसे पीबो बे? जुगाड़ है ना भाई। ए दे। शरीर में पूरा गर्मी आ गई है। चल, पेग बना। भाई, चखना। चखना। चख दे रहे हंव भाई। अबे, ये वाला चखना नहीं, खाए वाला चखना। अरे, ओकर लिए तुम्हारे पास पैसा नहीं बचिस यार। अउ का चखना बे? चल सोच बे। दारू खाओ, मतलब पियो। भाई, मैं नीट पियत हंव यार, इसने तो सनी लियोनी बेचारी करिया हो जाही। कैसे? मैं दारू पियत हंव ना, तो मोर सीना जरत हे, अउ मोर सीना में ना सनी लियोनी बसथे, तो बेचारी जर भुंजा बिरबिट करिया हो जाही। त दू पैक मारे के बाद तुमन कहिहू कि भले कारी हवस ओ, माँ कसम सनी लियोनी, ते अत्याचारी हवस ओ। अलग-अलग चॉइस रहिथे ना ग्राहक मन के। भाई, वहाँ दे पानी, एक काम करो, तुम पाछू ले निकालो, मैं आगे से बहला। जहाँ भी देखो बैठे लुटेरा, सभी जगह। रुक, भैया, ये अमलेश नागेश के गुइयां पिक्चर में हीरो कोन हे गा? अमलेश नागेश के गुइयां मूवी के हीरो करण खान हरे, तइसे लगथे मोला। साले, वो तुम्हारे चक्कर में मोर बाल्टी फांसी लटक गई। अब एकर काठी में पानी दे बर एकर पूरा खानदान, डब्बा, बाल्टी, चम्मच, कटोरी, सब ला बुलाए परही। मोला मोर बाल्टी के लाज चाहिए, बात खत्म। हमन का जानबो भाई, जे मारिस तेला बोल ले यार। बे, चल मोर डब्बा निकाल बे। मोर कस नहीं चिल्लाए डोमी। तेरे बिना मर जाऊंगी। साले हो, तुमन मोर बाल्टी फोड़े हो। हे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? वो डोकरा ला घूर के देखा। माचिस होती तो दुनिया को आग लगा देता। कैसा लगा मेरा मजाक? एकर चूना कहाँ हे? ये ले चूना। सांप के काटे को धतूरा असर नहीं करता। हाँ, नहीं लगा है। बाबू। रंगमती। ए रंगमती। काय टूरा? ए बाबू, बाबू, गुस्सा कर, गुस्सा। ये शेर को सांप और बिच्छू काटा नहीं करते। का होगे जी? देखत हस तो टूरा ला, माखुर खात साले। हे भगवान, मोर बेटा का गरीबी दिन आगे। 5 रुपया के माखुर ला खाथे। तोर बाप के 2-4 हजार रुपया निकाल लेते अउ बार में बैठ के आरएस के खंबा मारत रहिते रे मोर बेटा। तोर बर तो कमात हन मोर कुंदरू। चुप बे, तहीं बिगाड़त हस। अब ए टूरा के शादी करे लगही, तब जा सुधरही। चल बे, कपड़ा वपड़ा पहन, लड़की देखे जाबो। मोला रापटे रापट म छोड़ दिस दाई, एके कनिक म हो। देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी। पाँव परथंव टूरी रे, पाँव, पाँव, पाँव परथंव। पाँव परथंव टूरी रे, पाँव, पाँव। अउ सगा, तोर खेती बाड़ी कइसे हे गा? अब का बतावंव सगा, तोरे बरोबर मोरो एकदम सपाचट हे गा। तहूँ बड़ मजाकिया हस सगा। त कइसे? देखा सगा, मोर बेटी हा हीरा हे गा, हीरा। बेटी मोहनी। तोरे रूप दनादन हे। बाबू, ए हीरा किहिस, लेकिन आगू का ला लगाए बर भुला गे गा। ए तो काला हीरा हे गा। हमर घर म अंधियारी छा जही। कोई बात नहीं। तोर मया के चाय पिया दे परोसिन। अबे भूतनी के, नीचे देख, नीचे। आप मन के दमांद बोलत रहे। ओला छोड़, मोर बारे में क्या ख्याल है? ये जवान लड़का तोला पसंद हे कि नहीं? मान गे रे। देखो बे, यहाँ बेइज्जती नहीं होना चाहिए, यहाँ फाइनल करके जाओ। चलो अंदर। तोर जवानी रसगुल्ला लागे। एक ठन अउ कुर्सी रखना रहिस गा। वो का हे, मोर बाप बैठे, थोड़ा अनकंफर्टेबल फील होवत हे। त तहूँ कहाँ नीचे में बैठे समधी महाराज, आ ना ऊपर में बैठ। हाँ। अब ठीक है समधी महाराज। अब मोला कंफर्टेबल फील नहीं होवत समधी महाराज, तैं नीचे में बैठ दादा। नोनी, चाय पानी लाबे वो। का कहंव सॉरी, मोर जिया लुभाथे। कभी कुकुर असन छुछुआत बस होबे हे ना। पापा, मोला लड़की पसंद हे। तोला लड़का पसंद हे बेटी? मना मत करबे, मोर तीर कोर्रा हे, जा भी लाबे। आओ। बुखार उखार, तबियत उबियत खराब हे का? हाँ, हाँ, पापा, पसंद हे, पसंद हे। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी। कितना सुंदर खुशबू आवत हे। मैं धन्य हूँ जो अतना संस्कारी बहू पाए हूँ। मोर बिगड़े हुए बेटा ल घलो सुधार दिस, मोर घर ला खुशियों से भर दिस। है ना जी? हाँ। चल देखबो का सब्जी बनाए तेला। चल। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। तो कैसा लगा नितेश कॉमेडियन की कॉमेडी वीडियो? मुझे तो फाइनली बहुत अच्छा लगा। अब मुझे ऐसा नहीं लगता कि किसी को पसंद ना आया हो। जो देखेगा उसको हंसी तो आएगी, जिसको छत्तीसगढ़ी समझ में आती है। बाकी जो इधर के लोग हैं वो तो समझ नहीं पाएंगे, लेकिन जो छत्तीसगढ़ी समझते हैं उनको ये कॉमेडी वीडियो बहुत अच्छी लगेगी। तो चलिए, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।